ना हो। परवरिश। अगर पौधा तो लगा दिया हो अमित चौधरी, हाँ। अगर पौधा माली ने लगा दिया और बाद में उसकी सिंचाई गुड़ाई ना करे और डांगर ढोरों के पैरों से ना बचावे, आंधी तूफान से ना बचावे, हाँ। तो वो पौधा नहीं होने का। तो सुन बात। कह दे। के पिता ने जीवन परवरिश कर दिया, पिता को बारंबार नमन। पिता ने जीवन परवरिश कर दिया, पिता को बारंबार नमन। और बारंबार प्रणाम मात को, बारंबार प्रणाम मात को। माँ ने हमें दिया जीवन। पिता ने जीवन परवरिश कर दिया, पिता को बारंबार नमन। पिता ने जीवन परवरिश कर दिया, पिता को बारंबार नमन। बहुत अच्छे बात है। माँ ने ये संसार दिखाया, माँ ने ये संसार दिखाया, और माँ का है उपकार बड़ा। पालन पोषण, पालन पोषण किया पिता ने, पिता का है आभार बड़ा। पालन पोषण किया पिता ने, पिता का है आभार बड़ा। और माँ की ममता बड़ी बताई, माँ की ममता बड़ी बताई। और मिलता प्यार दुलार बड़ा। प्यार दुलार तो मिलता है। हाँ। अगर कोई बिना पिता का बेटा है, हाँ। उसको अनाथ समझते हैं। अच्छा। और उसको तो बालक भी पीट देगा कोई बाहर। हाँ। आके माँ को बता दे, "माँ, मेरी तो पिटाई करी है।" हाँ। माँ कहेगी, "बेटा, बैठ जा, रोटी खा ले," न्यू कहेगी। कैसे कहेगी? और साथ में जाऊंगी, साथ में। नहीं जावे। हाँ। सुन ले बात। हाँ। पिता ने जीवन, पिता के बिना अनाथ है जीवन, पिता के बिना अनाथ है जीवन, दिखता है अंधकार बड़ा। क्या बात है? पिता के बिना अनाथ है जीवन, दिखता है अंधकार बड़ा। हाँ, अमृत दूध पिला के माता, अमृत दूध पिला के माता, किया करे पालन पोषण। और सुन ले। कह दे। यदि माता का पृथ्वी का दर्जा, हाँ? माता का पृथ्वी का दर्जा, पिता का दर्जा नील गगन। क्या बात है? माता का पृथ्वी का दर्जा, पिता का दर्जा नील गगन। ठीक है, जो बच्चे होते हैं ना, हाँ, हाँ। और बच्चों में भी बेटी, हाँ? बेटी, बेटी। बेटी, हाँ। अच्छा, ठीक। वो जो भी बात कहेगी, हाँ। कुछ ऐसी बातें होती हैं जो माँ से ही कह सकती है। हाँ। हाँ, अपने मन की। इस बात की वजह से ये माँ का दर्जा ऊंचा करने की कोशिश कर रही है, हाँ। कि बेटी कोई भी बात होगी, हाँ। अपने मन की, हाँ। तो वो माँ से बताएगी, पिता से नहीं बताएगी। हाँ। यही बात है। यही बात है। अपनी बात कह, जवाब सुन। हाँ, अपने मन की और अपने मन की बात लाडली, अपने मन की बात लाडली, के माँ से ही बतलावे से। छेड़छाड़ कोई करे बाहर तो, बेटी से अगर बाहर कोई छेड़छाड़ कर देगा तो क्या होगा? क्या होगा? माँ क्या करेगी? छेड़छाड़ कोई करे बाहर तो बापू लठ बरसावे से। छेड़छाड़ कोई करे बाहर तो बापू लठ बरसावे से। होगी। कहिए भला। अब के तेरी बिल्कुल बोलती बंद हो जाएगी। जल्दी कहे। कि माँ के के काम करे है? हाँ, के करे बता। देखिए, माँ बच्चों के लिए ना, हाँ। देख, यदि बच्चा न्यू कहेगा हाँ। कि मन्ने डॉक्टर बनना है, हाँ। मन्ने इंजीनियर बनना है, हाँ। तो वो अपने गहने तक बेच देती है। अच्छा, ठीक, इस वजह से ऊंचा है। हाँ। सवाल का जवाब सुन ले। हाँ, माँ गहने तक बेच सके रे, माँ गहने तक बेच सके। और पिता अपनी औलाद को कामयाब करने के लिए हाँ। गहने, गहने नहीं, बता दूं के बेचता है? हाँ। अब क्या कहे? हाँ, माँ गहने तक बेच सके रे, माँ गहने तक बेच सके। और पिता बेच देगा अपना तन, पिता ने क्या बात है? परवश कर दिया। पिता को बारंबार नमन। पिता ने जीवन परवश कर दिया। पिता को बारंबार नमन। सूरज कब दूर किरण से, चंदा कब दूर गगन से। सूरज कब दूर किरण से, चंदा कब दूर गगन से। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। सासू के जावे बेटी रे, सासू के जावे बेटी रे। हाँ, के कहा? माँ रोवे दिल की गहराई ते। कहा कि जब सासू के बेटी जाती है, हाँ। तो माँ दिल की गहराई से रोती है। इतनी डकरा डकरा के रोवे है, इतनी डकरा डकरा के रोवे है, हाँ। न्यू सोचा जाने कि दहेज में मैं ही चली जाऊं। हाय, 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 हाय। बहुत बढ़िया बात बेटी के साथ। भाई, माँ के रोने के लिए ताली बजा दो एक बार। माँ रोती है, दिल से रोती है माँ, दिल से रोती है। लेकिन बाप क्या करता है? दिल से रोती है। बाप क्या करता है? बाप नहीं रोता। मुझे ये सारे, इनमें से ज्यादातर बाप बैठे हुए हैं। हाँ, बाप बैठे हैं। एक भी बाप ऐसा बता दो कि जो जोर जोर से तो चाहे भले ही ना रोया हो, लेकिन उसकी आंख से आंसू टप टप डब डब नहीं पड़ी हो। कोई भला बाप बता दो तुम। क्या बात है गुरु। इसलिए पिता रोता जरूर है, लेकिन वो दिखाई नहीं देता। वाह। सिर्फ इतनी बात है, कह दे बात। सासू के जावे बेटी, सासू के जावे बेटी, माँ रोवे दिल की गहराई ते। हाथ जोड़ के अर्ज करे पिता, हाथ जोड़ के अर्ज करे पिता। समधी और जमाई ते। हाथ जोड़ के अर्ज करे पिता, भाई समधी और जमाई ते। जिस समय बेटी विदा होती है, मैं भी दो कर ली, तीसरी अब करूंगा। लेकिन उस समय पिता के हाथ अपने समधी की तरफ ऐसे रहते हैं, और जमाई तो छोटा बच्चा ही होता है उसके लिए, लेकिन उसकी तरफ भी ऐसे ही हाथ हो जाते हैं पिता के। इतनी ममता और इतना उसके दिल में दर्द होता है बेटी की विदाई का। मेरी बात में जान हो तो तालियों से एक बार स्वागत करो। धन्यवाद। अब कह दे। अदब कायदे सिखा के माँ धरे, अदब कायदे सिखा के माँ धरे। बेटी को अच्छाई ते। राजा जनक भी माफी मांगता, राजा जनक भी माफी मांगता। सुना है बरात विदाई पे। राजा जनक भी माफी मांगता। सुना है बरात विदाई पे। जिस समय सीता जी विदा हो रही थी, उस समय राजा जनक ने दशरथ से कहा कि मेरे से गलती हो गई हो तो क्षमा कर देना महाराज। तो दशरथ ने उल्टे हाथ जोड़ करके कहा कि माफी मैं मांगूंगा। न्यू के, नहीं, मैं छोटा हूं, मैं बेटी वाला हूं, मैं छोटा हूं, आप बड़े हैं। न्यू के, नहीं, आप बड़े हैं। राजा दशरथ ने जनक से ये बात कही कि आप बड़े हैं। क्यों? क्योंकि आप दान दाता हैं। मैं छोटा हूं। क्यों? क्योंकि मैं दान लेने वाला हूं, इसलिए माफी मैं मांगूंगा। तो राजा जनक ने भी माफी मांगी। तब दशरथ ने ये कहा था, सुन ले बात। अरे तू तो जीत राजा जनक ने, राजा जनक भी माफी मांगता, सुना है बरात विदाई पे। राजा जनक भी माफी मांगता, सुना है बरात विदाई पे। अब बता भाई, फैसला कौन करेगा? गुरुजी, फैसला तो जनता करेगी, जनता जनार्दन है, भगवान के बराबर है। तो देखिए करवा के। बस जो बाप को बड़ा मान रहे हैं, एक बार वो हाथ ठा के दिखाए, एक बार जो बाप को बड़ा मान रहे हैं। लो भाई। और जो माँ को भी बड़ा मान रहे हैं, वो भी हाथ ठा के दिखाइयो। गुरुजी, ये तो चीटिंग हो रही है, माँ के बड़ी ये बैठी है और बाप ये बैठे। अच्छा। मन्ने तो ऐसा लगे दोनों बराबर कर दो। चलो, हाँ। ठीक है, तो कहे बात। अच्छा जी। तो करमपाल, तो करमपाल रामपाल दादा, कह रे।